दर्शक बंधु ध्यान रे शुणु। 1 नंबर जदि बारंबार हाथरू लुण तले पकाती तेबे अशुभ होइथाए एवं वैवाहिक जीवन में किछि समस्या किंबा मनमालिन देखादेबार संभावना रही थाए। 2 नंबर हाथरू बारंबार तेल ढाली हेबा उचित नुहे, यह अमंगलकारी होइथाए एवं घरे कौनसी समस्या देखादेबा सहित ऋण भार वृद्धि होइथाए। 3 नंबर पूजा करिबा समय रे हाथरू जदि पूजा थाली पड़ जाए तेबे बहुत अशुभ होइथाए एवं आगामी दिन में कौनसी समस्या देखादेबार संकेत होइथाए। 4 नंबर खाउथिबा समय रे हाथरू जदि कौनसी खाद्य जिनिस तले पड़ जाए तेबे अशुभ होइथाए एवं नकारात्मक शक्ति वृद्धि हेबा सहित आगामी समय रे दारिद्रता देखादेबार संकेत देइथाए। 5 नंबर खाद्य खाइबा समय रे जदि खाद्यरू बाल बाहरी थाए तेबे बहुत अशुभ होइथाए एवं राहुंक खराब प्रभाव पड़िबार संकेत देइथाए। 6 नंबर राहुंकर खराब प्रभाव हेतु मित्र भ्रमर शिकार होगाकू पड़िथाए एवं ठीक भूलर निर्णय करिबा बहुत कष्टकर हेबा सहित कुसंगर वृद्धि होइथाए। 7 नंबर जदि राहु अशुभ प्रदान करती तेबे व्यवहार रे अहंकारपूर्ण वार्तालाप देखा देइथाए एवं मुखरू खराब अथवा अभद्र शब्द बाहरी थाए। 8 नंबर राहु अशुभ हेले आत्मविश्वास दुर्बल होइथाए एवं निज उपरे भरोसा उठिजिबा सहित तार कुप्रभाव रोजगार उपरे पड़िथाए। 9 नंबर राहुंकर खराब प्रभाव पड़िथिले खाद्यरू बाल बाहरिले सही खाद्य फिंगिदेवा उचित, खाइबा उचित नुहे एवं कला कुकुर को खाद्य देवा द्वारा अशुभत्व दूर होइथाए। 10 नंबर जदि कौनसी लोक आईन कानून किंबा कौनसी नियम मानती नहीं तेबे अमंगलकारी होइथाए एवं ग्रहराज शनिंकर कोप दृष्टिर शिकार होगाकू पड़िथाए। 11 नंबर ज्योतिष शास्त्र अनुसार कुंडली रे गुरुग्रह एवं शुक्र ग्रहकर कमजोर होगा कारण धनर अजथा अपचय होइथाए। 12 नंबर गाधोई सारिबा परे बाल्टी रे केबे भी गाधुआ पानी छाड़िक आसिबा उचित नुहे, यह अमंगलकारी हेबा सहित कांगाल हेबार संभावना रही थाए। 13 नंबर मन रखिबे गाधोइबा समय रे झड़ीथिबा चुट्टी केबे भी गाधुआ घरे छाड़िबा उचित नुहे, यह अमंगलकारी होइथाए एवं व्यवसाय रे बाधा विघ्न आसिबा सहित जीवन रे उन्नति रे बाधा प्राप्त होइथाए। 14 नंबर गाधोई सारिबा परे केबे भी कपड़ा धोइबा उचित नुहे, यह अशुभ एवं अमंगलकारी हेबा सहित दारिद्रता देखादेबार संभावना रही थाए। 15 नंबर गाधोइबा परे केबे भी ओदा कपड़ा गाधुआ घरे रखिबा उचित नुहे, यह अशुभ होइथाए एवं जीवन रे मान सम्मान हानि हेबार संभावना देखा देइथाए। 16 नंबर स्त्री लोक माने गाधोइबार तुरंत परे केबे भी सिंदूर लगांतु नहीं, यह बहुत अशुभ होइथाए एवं मन रे खराब भावना आसिबा सहित आर्थिक संकट देखा देइथाए। 17 नंबर दर्शक बंधु ठाकुर घरे ठाकुरंकर मूर्ति किंबा फोटो एपरि रखिबा उचित जेपरि गोटिए ठाकुरंकर दृष्टि अन्य ठाकुरंक उपरे न पड़े, कारण यह बहुत अशुभ होइथाए। 18 नंबर ठाकुर घरे केबे भी ठाकुरंकर मुह घोड़ाई रखिबा उचित नुहे एवं ठाकुरंक घर आड़ को गोड़ कर शोइबा उचित नुहे, यह अमंगलकारी होइथाए। 19 नंबर मन रखिबे घर केबे भी 3 मासरू अधिक समय खाली रखिबा उचित नुहे एवं घरर भंडार घर केबे भी खाली रखिबा अनुचित, यह अशुभ होइथाए। 20 नंबर दर्शक बंधु जदि घरु कौनसी कार्य रे समस्त परिवार जाउथांती तेबे ठाकुर घर केबे भी ताला पकेइकी जिबे नहीं, यह अशुभ होइथाए। 21 नंबर मंदिर रे ठाकुर दर्शन करे फेरिबा समय रे
କେବେ ବି ଘଣ୍ଟି ବଜାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଆରତି ନେବା ସମୟରେ କେବେ ବି ଗୋଟିଏ ହାତରେ ଆରତି ନେବା ଅନୁଚିତ। 22 ନମ୍ବର, ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ କେବେ ବି ଦଣ୍ଡବତ ପ୍ରଣାମ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ କେବେ ବି ଶିବଲିଙ୍ଗ ସ୍ପର୍ଶ କରିବା ଅନୁଚିତ। ଧ୍ୟାନ ରଖିବେ। 23 ନମ୍ବର, ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ ମନ୍ଦିରରେ ନଡ଼ିଆ ବାଡ଼େଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ରଜସ୍ୱଳା ମହିଳାମାନେ ମନ୍ଦିରରେ ପ୍ରବେଶ କରିବା ଅନୁଚିତ। 24 ନମ୍ବର, ମନ୍ଦିରରେ ଦୀପ ଜଳାଇବା ସମୟରେ ମନେ ରଖିବେ କେବେ ବି ଅନ୍ୟର ଦୀପରେ ନିଜ ଦୀପ ଜଳାଇବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହା ଅଶୁଭ ହୋଇଥାଏ। 25 ନମ୍ବର, ମହିଳାମାନେ କେବେ ବି ହନୁମାନଙ୍କୁ ଏବଂ ଶନିଦେବଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ ଏବଂ ମନ୍ଦିରରେ ମହିଳାମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ରେ ଠେଲାପେଲା କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଏହାଦ୍ୱାରା ଅମଙ୍ଗଳକାରୀ ହୋଇଥାଏ। 26 ନମ୍ବର, ପୁରୁଷ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ମହିଳା ପୂଜା କରିବା ସମୟରେ ମୁଣ୍ଡକୁ ବସ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଘୋଡ଼ାଇବା ଉଚିତ। ଏହା ଶୁଭ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଚଞ୍ଚଳ ମନ ସ୍ଥିର ହେବା ସହିତ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ। 27 ନମ୍ବର, ସକାଳୁ ସୂର୍ଯ୍ୟୋଦୟ ପୂର୍ବରୁ ଉଠି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଜଳଦାନ କରିବା ଦ୍ୱାରା ହୃଦୟରୋଗ, ଚକ୍ଷୁରୋଗ ଏବଂ ହାଡ଼ଜନିତ ସମସ୍ୟା ଏବଂ ପାଚନତନ୍ତ୍ର ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଥାଏ। 28 ନମ୍ବର, ପୂର୍ଣ୍ଣିମା ଏବଂ ଏକାଦଶୀ ବ୍ରତ କରିବା ସହିତ ମହାଦେବଙ୍କୁ ପୂଜା କରିବା ଦ୍ୱାରା ଚନ୍ଦ୍ରଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ ଏବଂ ମାନସିକ ରୋଗ, ଭୟ ଏବଂ ଅତ୍ୟଧିକ ନିଦ୍ରାଜନିତ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଥାଏ। 29 ନମ୍ବର, ମଙ୍ଗଳବାର ବ୍ରତ କରିବା ଦ୍ୱାରା ମଙ୍ଗଳକାରୀ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଦୁର୍ଘଟଣାଜନିତ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବା ସହିତ ଉଚ୍ଚ ରକ୍ତଚାପ ଏବଂ ରକ୍ତ ସମ୍ପର୍କିତ ରୋଗ ଦୂର ହୋଇଥାଏ। 30 ନମ୍ବର, ସକାଳୁ ଖାଲି ପେଟରେ ତୁଳସୀ ପତ୍ର ସେବନ କରିବା ଦ୍ୱାରା ବୁଧ ଗ୍ରହ ଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ ଏବଂ ଚର୍ମରୋଗ ସହିତ ସଂକ୍ରାମକ ରୋଗ ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଥାଏ। 31 ନମ୍ବର, ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ହଳଦୀର ତିଳକ ଲଗାଇବା ସହିତ ବିଷ୍ଣୁ ମନ୍ଦିରରେ ସହସ୍ରନାମ ପାଠ କରିବା ଦ୍ୱାରା ଗୁରୁଗ୍ରହ ଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ ଏବଂ କ୍ୟାନ୍ସର, କାମଳ ରୋଗର ଏବଂ ପେଟ ସମ୍ପର୍କିତ ରୋଗ ଦୂର ହୋଇଥାଏ। 32 ନମ୍ବର, ଦ୍ୱିପ୍ରହର ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ସମୟରେ ଦହି ଖାଇବା ଉଚିତ। ଏହାଦ୍ୱାରା ଶୁକ୍ରଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ ଏବଂ ମଧୁମେହ ସମସ୍ୟା ସହିତ ନେତ୍ରଜନିତ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଥାଏ। 33 ନମ୍ବର, ସ୍ୱାସ୍ତିକ ଭୋଜନ କରିବା ସହିତ ସକାଳୁ ଓସ୍ତ ଗଛ ମୂଳରେ କିଛି ସମୟ ବସିବା ଦ୍ୱାରା ଶନି ଦୋଷ ଦୂର ହୋଇଥାଏ ଏବଂ ଶରୀର ବିକୃତ ସମସ୍ୟା, ଜଟିଳ ରୋଗ ଏବଂ ସ୍ନାୟୁଜନିତ ସମସ୍ୟା ଦୂର ହୋଇଥାଏ।